असलामेकम दोस्तो دوستو अवेस जमाली दोस्तो तव्हांखे यूट्यूब या फेसबुक जी दुनिया ते अंग्रेजी ग्रामर सेखारण वारा तमामु घणा चैनल या उस्तादु मिली वेंदा पर यूट्यूब या फेसबुक जी दुनिया ते सिंधी ग्रामर सेखारण वारा तमामु घटि या त न हुजण जे बराबरि आहिनि सो so, कुझु टाइम खां मुंहिंजी ख़्वाहिश हुई त आउं तव्हांखे सिंधी ग्रामर पढ़ायां सो so, मां काई बि कुझु न पई मिली वई अलदिला हाणे डेली राति जो मूं हिकिड़ो अधु कलाकु टाइम कढियो आहे जंहिंमें तव्हांखे सिंधी ग्रामर सेखारींदसि इनशा ऐं क्लास वाइज़ तव्हांजे लाइ सिंधी ग्रामर जो हिकिड़ो मुकमल कोर्स नसर ऐं नज़म जे सिनफ़नि सां अपलोड कंदसि ऐं जिन दोस्तनि अञा ताईं मुंहिंजो यूट्यूब चैनल सब्सक्राइब न कयो आहे उहे दोस्त यूट्यूब जो चैनल सब्सक्राइब करे छॾनि सो दोस्तो तव्हांजो घणो टाइम न वठंदे कोरस तर्फ़ु हलां थो दोस्तो असां पहिरें क्लास जो आगाज़ करे रहिया आहियूं असांजो पहिरियों नंबर सुवाल आहे व्याकरण यानी ग्रामर छा आहे जवाब वियाकरण अंग्रेज़ पाचीअ नाले हिकु बादशाह जे दौर में डायन सियाटकी नाले हिकु नौजवान एजाद कई हुई जंहिंखे अरबीअ में व्याकरण चइबो आहे ग्रामर खे अंग्रेज़ीअ में इल्मु सर्फ़ पारसीअ में इल्मु नहू ऐं संस्कृत में इल्मु मार्याकरण ऐं सिंधीअ में वियाकरण चइबो आहे हिकु इंसानु ॿिए इंसान सां पंहिंजे ख़्यालनि जो इज़हारु ज़रिए करे थो ज़बानु مختلف लफ़्ज़नि ऐं जुमिलनि ज़रिए ख़्यालनि खे ज़ाहिरु करण जो हिकु ज़रियो आहे ज़बान अॻे ॻाल्हाई वेई थिए पर पोइ ॿोलीअ जे माहिरनि वरी उनखे अखरनि लफ़्ज़नि ऐं जुमिलनि जो जोड़ जक करे तरतीब ॾिनी आहे वरी उन्हीअ इल्मु खे जा ॿ हिसा कया विया आहिनि नंबर हिकु इल्मु सर्फ़ु नंबर ॿ इल्मु नहू नंबर हिक ते आहे इल्मु सर्फ़ सर्फ़ जी लफ़्ज़ी माना आहे گردان या फेरो पर इसलाई माना موجب صرف उहो इल्मु आहे जंहिं मां लफ़्ज़नि जे क़िस्मनि ऐं उन्हनि जी सूरत में जेका फेर फाड़ थिए तंहिं बाबति ख़बरु पवे नंबर ॿ ते आहे इल्म नहू नहू जी लफ़्ज़ी माना आहे दस्तूर या रीति पर माना मूज़ब नहू उहो इल्मु आहे जंहिं मां ख़बर पवे त जुमिला कीअं ठाहिजनि हर हिकु जुमिले जे लफ़्ज़नि जो हिक ॿिए सां कहिड़ो लाॻापो आहे जुमिलनि जी बनावट तफ़रीह या छेद बिहक जूं निशानियूं हिन इल्मु में अची वञनि थियूं